उठो, चलो। अस्पताल ले जा रहे, सूजी से डाल लगा। कैसे नहीं जाए? चलते तो अस्पताल। तो हम अस्पताल में नहीं जा सकत। अबे जब नहीं गो तो जैसी अबे क्या? चार्ज तो लवा जा हमें, लेकिन हम अस्पताल नहीं जा सकत। का कर रहे? का कर रहे, पता नहीं है। वो तो पता क्या हो, जुल्फे ऊंचे हैं भाई साहब जी। जुल्फे तो ठीक है। कैसा लगो हमारा दिमाग? हाँ, तुम्हारा दिमाग तो हमेशा अच्छा लगा। गुस्सा तो ऐसी आई थी कि हम कछु कह नहीं सकते, बहुत दद्दा ने हते सो। और हमारा भज्जा तो। अच्छा, पहले हमें जो बताओ। हमने का गलत करो, तुम्हारा भज्जा लुवा जातो तुम्हें। वो अच्छो आतो कि जो नहीं है तो अच्छो है। सो हम दो चार दिन अपने घर आओ ते सुन साजो ना रहा तो। घर की ना देख हमसे कहेंगे। बहुत बुरा लगत तुम्हारे बिना, हमारा मन नहीं लगत। अब तो मैं चलो जाना सो रुक जा, साल खान नहीं आउने। चलो जाने। पक्का? को आ लो आवे? हम मुँह भज्जा को आ गाँव के। भज्जा आए तो हम भी बीमार हो जाए फिर से। मुँह लो ज्यादा ना कहेंगे, सुनी? वो तेरी जाने यार, वही प्याई पुताई है, तुम्हें पता है कि तुम्हारे बिना हमारा मन नहीं लगत, बड़ी मुश्किल से तो ब्याह भओ। सो हमें दद्दा को बता देने हैं कि ने काको इनको नहीं पढ़ाओ तो कछु। सो हमें जे गटा फोड़ा ने तो ये, न कने आऊ कहूँ की। तो हमें दो चार दिन के लिए घर का नहीं जान दे। तो चलिए जे माँ, अभी जेठ मासन। ओ राम, जेठ मासन में ठंडे लगी है, जेठ मासन पहुंचा है। ये से तो जान नहीं दे रहा। अच्छा, ये से नहीं जान दे है। दद्दा हो, दद्दा हो। नहीं, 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 उनको फोन लगा दे, तू लल्ला को के बिलवा ले जाए। अब तो ते सही तो होगा। बैलेंस नहीं है फोन में। अब नंदे अब का? फिर देखिए अब का करने होते। ये तो नहीं है बैलेंस। तुम मोला झूठी ना कहना, ठीक है? बैलेंस ऊ सिम में नहीं है जो उनसे उनको नंबर सेट करें भी। दूसरी सिम में से लगा दी। दूसरी से लगाओ। हाँ, 200 भाई। देखो, हम दद्दा से कह दे सो। दद्दा से का चाहे भाई से का, तो का लेने? वो तो बड़ी फोन लगाओ तो। माय के जाने, माय के जाने, माय के को तो लड़को थे। वो तो कहो सो हमने दा। तुम तो ते बालू साई खोआ है। तो माय के नहीं जाने भाई, हमने कह दई मतलब कह दई। सो दद्दा से बता देने सो। बता दो। अब लगाओ, दूसरी से लगाओ। दूसरी से लगाओ, तीसरी से लगाओ, तो मैं बापड़ा हुआ दे बैलेंस। देखो बापा ना जब जो हाँ। किलो जी। तुम तो जानत पे हमें। लगा दे तो बाबा हू लगी। बदमाश है कि फोन नहीं लगाओ। लगा रहे। औलाद ही लगाओ। दद्दा खड़े तई हम का करने फिर समझ लीजो। लग गो। हेलो। हेलो। लो, कर लो। देख। हेलो। ए, राम राम, पहुंचे माते जी। राम राम। जो के तुम नहीं कहते परेशानी है सो लुबा जा, अब तो ठीक है भी। हाँ, तो फिर हम आज ही आया तो। आ जाओ सो, वो तो अब ठीक है। हाँ, हाँ जी, हाँ, अच्छी बात है, तेरा घर भी परेशानी है, तीन की मम्मी है, कितना काम धंधा नहीं हो रहा हो। हाँ, सो ही हमने तो कही। हाँ, तो आज ही आ जा माते जी हमें। हाँ, वो आ जाओ। हाँ जी, हाँ जी। हाँ। ठीक है। राम, हाँ, ठीक है, राम राम, पहुंचे जी। राम राम। ले, काट दे। बहाने बनाते। जाके दगा के लगाउने नहीं ना। अब उते का करने तू इतई रही आउती? ना, तई तो आउती। जाओ ना। अब दद्दा जो मुई समझ में जो नहीं आउत, तो पत पत के लगे होते, के के लुवा ले जाओ, बेजाने के तुम्हें बिटिया का रैया लगन लगी का। नंता इतई राव का रोटी पानी खा रही। हमें नहीं मिलो कोई, दद्दा एक काम करो तुम, उनसे ना ही कह दो। मैं का तो दो ना ही। वे का सोचे के इनके खावे नो, मैं जो पतो बत के कहवे लगे। हमें नहीं अपनी बदनामी सही जात। उते ही जाने प्याई पुताई गई थी रात। तो हम कुका साइड जा, जो लो बे आउत हैं। आओ चले जा सो। देखो तो कैसे दोख दोख के पड़ रहे। तू उते का करने भैया के? अगर तुमने हाँ, हाँ जे। भगवे भाई की ना कहते। ते जा का के हाथ उठा तो हमें ती रोक जे। तो फिर तो हमसे बोलियो ना, ठीक है? हम नहीं बोले, एक महीना नहीं बोले थे, लेकिन इतना ही रहा। देखो, तुम गुस्सा तो चढ़ाने गए, प्यार से पटिया में कछु नहीं होने। तो पनवेसरी, मैंने का गलत कह रही? इतई रहो अपने घर, बदनामी हुई, अच्छो लगत। मैं का के बताओ, हमने ब्याह कर दओ, इनके घर खाबे नहीं है, जो पत पत के कहवे लगी कि लुवा ले जाओ, लुवा ले जाओ, अच्छो लगत। तो ब्याह से दो चार जनी गई। नहीं गई तो वो तो सही तो है, काय के लाने ब्याह करओ तू? सासरे में रहवे के मायके में रहवे? तुम अभी तो ब्याह करओ हमारे संगे, तुम हमारे घर रहो। ये तो तने कहाँ सुन लाई दुनिया में? एक दूल्हा रात दुलज्जा के घर, दुलज्जा रात हो दूल्हा के घर। तो है तो रहा, खुश रहा, तो काय की कमी है? इतई बने रहा जिंदगी भर, इतई धरे रहे। देख, एक काम करें, हम बर्तन लो मांज दे, रोटी बना दे, लेकिन तू इतई रहा। देखो, जो सब में कछु नहीं होने, हमें दो चार दिन के लाने रह आन दो और फिर हम आ जे हैं। आओ, दो चार दिन के लाने। इतने ते जाड़ा न मर रही कहे। सुनो तेरे। देखो, तुम गुस्सा नहीं चढ़ाया, ठीक है ना? वो का चढ़ाओ है? तुम मुझसे बोलवा ही ना। अब सुना बोल, लेकिन जाने नहीं है। जब लेकिन जाने तो जाने तो जाने है। ओ, हम बनाऊ ने, हमें देख बहाने। वो बाप के सामने कहते हैं, भैया के सामने कहते ही कहीं ने बहानो बनाओ कछु। हमने तो जे गटक किराए पे दे दे, और जैसे ही ते गई, हमें बीच सड़क पे पड़ रहने। हमें वो ठेलात है पर राम भाई, इतना बुरा लगत तो है बिना कि हम का बताएं। हमारी आत्मा से पूछ, सेठ के तहत तभी जनता बताऊ। देखो, तुम गुस्सा नहीं लागे, हम क्या दो चार दिन के लाने हो आन दो बस। तो दो चार दिन आए, इतने रुक जा, फिर चली जाइए। हम तो जा, भज्जा को फोन आ गओ, भज्जा इतई मतलब गेल में आउत हुज्जे। देखो, अगर तुम बहाने ना बना जो राम जी, हम दो चार दिन में आ जाए, तो का टेंशन ले रहे? फिर हमें पोल खोली तो हमने तो गोल कह दओ, जो ध्यान दीजिए। राम जी, हम ना कछु ना के, अगर तो बहाने ना बना जो। मतलब राम जी दद्दा के सामने कह दे कि इनको ना छाती पे आई थी और ना कछु हुआ, तो ये बहाने बनाए थे, हमें जान नहीं देंगे। हम कथा होने काल से, अब नहीं जाने कहूँ। तुम बताओ। हम कथा? ले जाओ, लेकिन चली नहीं जाइए। भाग तो जाओ, हमें तो भाग जाने से। भगवान, यार, कैसो आदमी मिलो कि जाने नहीं दे। 24 घंटा इतई बने रहो, इतई बने रहो। दो चार दिन के लाने घर ही ना जाओ। कहाँ से का ब्याह करओ ऐसे के संगे? अरे, कहाँ जा रहा हो भैया? राम राम। राम राम भैया। राम राम, कहाँ जा रहे हैं? अरे राम राम तो ठीक है यार। हाँ। हम बहुत बुरी आफत में फंसे, एक काम बना दे यार हमारा। कैसा काम? देखो, तुम ना हमारे पक्के दोस्त। हाँ, हाँ। अगर दोस्त दोस्त के काम में ना आओ तो कहो मग्गा चोखा। और मग्गा चोखा होवो तो हमारे काम में ना आओ, और अगर दोस्त होवो तो हमारे काम में आ जाओ। एक काम है बहुत जरूरी। आज ही बताओ, बताओ तो। काम तो बताओ। एक पुराना दुश्मन है, जब अपन की दोस्ती लौनी हती, इससे पहले हमारा एक दुश्मन बन गओ तू। फोटो है? फोटो है, गाड़ी भाई को पतो है कि लाल है उ लो गाड़ी। नंबर है गाड़ी को पतो? हमें नहीं है जो कछु पतो, वो तो आ रहा हो। हाँ। सो का छेक के पकाए के उसका नाम आउन दियो। हाँ। किधर मिले सु? तुम तो मई को गली में मिले, गली में। हाँ। तुम तो मई को मई छेक छाक के मई को मई गायब कर दो। गोल कर दो। गोल कर दो। गोल कर दो। हाँ। चाहे चपटा कर दो, कैसे कर दो, लेकिन कर दो। हाँ। तुमने फिकर रहो, गोल कर दो सब। और भाई, पार्टी हमारी तरफ से। हाँ। ठीक है, रात के। हाँ। रात के तो बिल्कुल कोई आओ, उतई से छेक के मंगाऊं के लाने। तुम तो गली में ठाड़े आओ थे। चल तो, चल, चल। ना कहूँ मिले, ठीक है? बिल्कुल गली में आओ। काम बना दो। लाल गाड़ी ले। आओ, लाल गाड़ी ले। लाल गाड़ी ले, हैं? आओ। पक्का है लाल गाड़ी? आओ यार। चलो तो फिर हम देखे थे उनके लाने। अरे हाँ, अपनी को my को है। अपने my को? आओ। तो सही है, देखे नहीं। चलो ठीक है। अकेले आया तो बिलास से आया? अकेले ही हुज्जे और दो जने होंगे तो चार जने तो हो तुम हो। ठीक है, यार, शाम की पार्टी पक्की रही? पक्की। देखो, हम पिया, पिया, ठर्रा नहीं पिया। और ठर्रा जो तुम्हें चाहने, वो मिल जाए, लेकिन तुम अबे का काम बना दो हमारा। चलो, काम तुम्हारा बनो, बनो, पक्का बनो। चलो, हम तो देख रहे हैं। अब अरे कैसे आ रहे होते? हमें तो लग रहा होता कैया सांप खाई। कहाँ को आ रे? कहाँ ही जा रहे? काय भाई साहब, काय, का होगा? अरे जान दे, काय क्या गाड़ी है, जान दे। हाँ, जा, जा। जा, जा, निकल, निकल। अरे कछु नहीं, कछु नहीं, जाओ, जाओ। जाओ तुम, जाओ। हाँ, हाँ। आओ, अपन बैठो। आओ। ना गाड़ी कब रो मांगने हो? अरे आए बताओ, आए। हम खाओ, यही गेल हम तो मांगने हैं। इतने ही होना है। अब कौन जंगल में ओकर जमा हो लेके? हाँ, ना टांग दे अपन। अरे वो कौन पतो है जो रुक जाओ, आओ जा सब देखा। आओ, रुक जाओ। अरे ऐसे नहीं तो एक बहाना हम बताए। हैं। कोई तो पकड़ रोड पे के भैया, जब हमारा साथी बीम आया होगा, सोनू के गाड़ी। आओ बात सच जा। जा भी सही कह रहे तुम। जिला ठिकाए हो ले जी दे, एमी रुके ना सो। तू तो कहना रुके। रुके, बिल्कुल रुके। धमकी से रुके, उसने रुके, सो प्रेम से। रुके ही। चलो, आ, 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 आ। चल, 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 चल। चली तो, आओ कौन? ए, रोक, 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 रोक। का होगा भैया, का होगा, का होगा? अरे का होगा, तो बताओ तो पहले। कहाँ जा? अरे तैयार जाए थी गाँव में। चलो आओ, हम ले बाहर चल रहे हैं। अरे तुम कहाँ आया? कहाँ लुआ जाए? चलो मैं यहाँ। स्टैंड तो लगा दें दे। लगा ले, लगा ले। आओ, चलो, चलो। हाँ भैया, चल रहे, चल रहे। आओ तो नाश्ता हो जाओ अपना, आओ तो मैं करते, भैया, चलो, आओ तो। हाँ, लो, लो। अरे कहाँ भैया, ना तो गड़ू गन में लुआ जा रहे। अरे नहीं, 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 जंगल में। चलो, चलो, बिठा दे, चलो, आओ। अरे, छोड़ दे, वो तो निकल जा। चलो, आओ। अरे, तो एक तो नंदा दूसरो बता देते तो एक है। जा, जा, है भाई, तो ये। हाँ, बैठो, बैठो गाड़ी पे, लो। ना, हाँ, ना, आ जा, मैं यहाँ जाओ। गाड़ी तो मोरे का दो ना, हाँ। ना, हाँ, फेंके, हाँ, जाओ, घर जाओ, डाल। अरे, गाड़ी तो मोरे का पहले। मौका नहीं मिला। सुनो ना। चाबी कहाँ है मोरी? हमारी सुन लेना पहले। पाँव कर दे उस साइड, पाँव उठा के कर दिए उस साइड। दे दे चाबी। अच्छा, पाँव कर दे उस साइड। एक टोलो में दूसरो उठा दे तो एक। सुन ले ना, जा गाड़ी लोट महुआ ना आ जियो, ठीक है? हाँ ना, दाऊ घर तो चाबी कहाँ है मोरी? चाबी तो दे दो। ले जा चाबी। अब सुन लेते एक दे। कई जा गली अब किधर आगो? सब किधर तो अरे, अरे, दाऊ घर में ना आओ, जा गली। हम गाड़ी फोड़ा, सपनन में, सपनन में लो ना आओ मैं। और ई गेल को हेरने नहीं है। ई गेल को, ठीक है? लौट के हैं। अरे, तुम बहुत बोला। जा, जा। अरे, लगा दे फोन, अब तो हो ही गयो अपना काम। लगा फोन, लगा दे। पार्टी की जुगाड़ हो गई अपनी। लगा, लगा, लगा। बिल्कुल हो गई। हेलो। हेलो। हो गओ काम? आओ, हो गओ काम। पार्टी बिल्कुल तज्जा रखे अज्जो। ये तो कड़गर में तो भाई। हाँ, बे कड़गर में यहाँ ठुकात। एक तो टूरो है, लेकिन दूसरो ही टूट पास, वो भी टूट जाए वहाँ। चलो, बढ़िया है, बढ़िया है, धन्यवाद भाई। यार शाम के पार्टी है। अब की बार दूसरो टोड़ा है। टेंशन न लज्जो, हो जान दो पार्टी, ठीक है? चल तो चलो, वो अपन चले। चलो। आओ। का? फोन नहीं आवा भज्जा को। भज्जा का फोन, भज्जा ही तो आ जावे। होते नहीं, होते नहीं आ पाऊँ ना भज्जा। सो काहे नहीं आ पाऊँ ना? रुकी जा, फोन आ गओ। हेलो, हो गओ काम? चलो, बढ़िया है, बढ़िया है, धन्यवाद भाई। यार शाम के पार्टी है। अब तो भाई फोन आओ तो। अरे जो दोस्त को जा कह रहा, तुम कहे तज्जा अज्जा होती, ना सामान लगाओ, ना उन्हें आ पाऊँ नहीं। का? आ ही नहीं पाऊँ। फोन लगा चुके थे। फोन भज्जा को? हाँ। भज्जा को फोन कहाँ लगाऊँ, रुके नहीं आऊँ ने। ध्यान नहीं है, देखो कितनी लंबी उम्र है। ओह नो! बात चले, गेल चले। राम राम, पहुंचे। अब का होगा? का होगा? कौन है? का होगा? अब जाने का होगा? घटूंदा आ गओ, घटूंदा। कौन घटूंदा? ढोवन है, जो हमें आ गओ गई में। ओह नो! तबियत सही नहीं भई का जब से? हैं? एक रत्ती नहीं भई। राम राम पहुंचे माते जी, आओ। का होगा इन्हें? आओ, आओ। राम पहुंचे। बैठो। आओ, बैठो। का होगा? अरे, का होगा? हैं? अबे, ये सुनो ना, तो बैठो तो। कौन है? का होगा? तुम्हारे संग कोनो गोड़ मोड़ा पसे तो हमारी तबीयत खराब हो जाए। अरे अभी ऐसो नू नू बैठो तो। तेरा का सर्दी जुकाम हो गई? एक मिनट। आओ। ओए। का होगा माता जी? अरे हम बैठो छोड़ गए थे दो जन, हाँ। काहे तुमन तो कत्ते काम हो गओ। वो जो तो आ गओ मोरी छाती पे। का रिश्तेदार? हाँ? लाल गाड़ी नहीं ले आते का तुम? पता पंचर हो गई थी। ओह नो! तो की मंगा के ले आते। तो गाड़ी से का लेने देने? सही हो अब? का होगा? बुखार का चढ़ो का? तुम तो कहते माधु तबीयत सही होगी, सो हम लुआबे आ गए थे बिन्नू में। अरे सही हते ते, दो ही जने बैठे छोड़ गए थे, हम गए थे कुआ पे, ऐसो नू नू तो हतो। जिगर छोटी छाती पे हाथ धरे के दर्द दे रहो। का पता, मोई तो उकी समझ में नहीं आवा, बे तो ऐसो नू नू बैठो तो। बैठ तो जाओ, आओ, आओ, बैठ जाओ। सही है तबीयत, आओ। बैठ जा। आओ। देखो तो कितना ड्रामा कर रहे हैं। नाले कितना ड्रामा दिखाओ तई। हाँ, तो बैठो तो। आप बैठ जा ना। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। कहाँ पे रहा? हाँ? रो ना, रो ना, हो का गा, बताओ तो कछु। घंटा को जीने, घंटा को जीने। का होगा भाई? का होगा? लुज सही होगा। लुज सही होगा। ए, कछु नहीं है, तुम लगे। अरे, तुम्हें लगा जी को प्रात वही जाना। हाँ, मैं तो जानता ही है, होगा सही लुज। कितने का बहाने बनाउत। ओह नो! ना, ना, चुप रहो। हम अपनो तैसो तैसो काम बनाओ, सो तें बिड़ो रह। कछु नहीं है। ना हाँ, बैठ ना हाँ। हो का गा, बता तो कछु। अरे, अब का बताएं, रोटी खा ले सो भूख नहीं लगत। अरे, नहीं लगन दो, तुम जाओ। जा बेटा, बेके के ले आ, चले जा। खा ले सो भूख नहीं लगत। का कही देता? जान देऊ कहाँ, तू वो तो सही है, तो सही है। चली जावे, मैं कहाँ पकड़ा? अरे, ये सही लवा जाने, माता जी की तबीयत खराब है, जब खाए ना रोटी पानी है, कुआ है ऐसो। चल तो अस्पताल है, चले। चल। ऐसो होते कहूँ के को आदमी बीमार हो गया भाई, माँ के सीख जा। अरे, ऐसो कब नहीं होत, कैसे होत माता जी के, बताओ। तो अस्पताल चलो, ठीक है लल्ला, चलो लोग आओ तो चलो। चलो, तो फिर चलो अस्पताल है, चलो। अरे अस्पताल का, तुम अकेले चले जाओ, सोई सही हो जाए। जा लेके आ, हैं? हाँ, लेता, लेता। वो चले जाओ। कैसे अकेले चले जाओ? अरे जे संग है, हमारे संग है, अस्पताल है, चले जाओ। हाँ, हमने कौन मना करी, चलो। हाँ, चले जाओ लल्ला, चले जाओ। मोए पेट में इतनो मूड़ पिरा रहो, इतनो। दिखा दे। पेट में। छुटवा दे का? लो, पी लो। अरे, मैं तो सेल पास घोर दे, भाई ना दे दे। क्या होगा? जाके के सेल आधी चाक कम है। हाँ, सही है, सही है बात। तुम पी लो। पी लो, तुम पी लो, बिलात, तुम पी लो। पकड़ो। P low. सास के हम आओ, ये तैयार है। कछु नहीं, रोजी ना आएंगे। हाँ, आप तो काम कैसे पाने जा बदे, काम खेती किसानी का काम लगो। हैं? तुम्हें काम ही तो दिखात नहीं है, तुम्हें काम दिखा दो, धोए थे ना भगत आउते। हमने तो जब बिन्नी मतलब वाले हमें कद तुम्हारी तबीयत सही नहीं, माता जी बोले कि होगी सही, सो हम भगत आए से। अरे बैठो तो, ये दो जने बैठे थे, सो मैं खेत को नहीं कर गया, मैंने कहा अब तो ठीक है। जब बीमारी ऐसी है, हम तुम्हें बताए, हल्ला न फैलाइयो। अरे यहाँ हम कहाँ हल्ला करें, कछु जब ऐसी है कि का पता कबे आ जाए, कबे चली जाए। ओह नो! हाँ। कैसी बीमार जाए? और का? ते चल अस्पताल है, चल, हमने जो कही। हाँ, अस्पताल है, चलो। हाँ, तो भभूत दिलवा दे। बे कौन है? बे घपुआ बुआ है, बे वहाँ का रिश्तेदारी में कौन है दिलवा दे? अस्पताल चलो, अस्पताल। चलो, भभूत से सही होगा ऐसे। इंजेक्शन लगवा लिया, इंजेक्शन। हाँ, चलो, इंजेक्शन लगवा दो तीन ठो। हाँ? कौन है? जब ये मानो, जब तुम मेरे इतना बड़ा ठुस है। बहुत बहाने बना है। ओह नो! सुन, तो लुक लुक कौन है ते? हम लोग ड्रामा में लगे, हम दे थप्पड़ तो पलट जे, पापा से मिल जे तू। तुम तक बताएंगे। एक पूरी कर जे। और ना कही। अरे मौजा, मौजा, मौजा। अरे, वो तो काम मौजा। चल अस्पताल चल, ठीक है? एक काम कर, हाँ। अस्पताल में जा तो हम खेलवा दे अभी 8 दिन बाद। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ऐसे ही कर। ऐसो कह लल्ला, तुम इतई ही आओ, जोला हम दवाई करवा के आओ। अरे, तबीयत सही नहीं ना, हम जा रहे हैं, तेरा ढोर बछी पड़े खेत, हैं? तो एक तो बैठो, जोला हम दवाई करवा के आओ। माता जी बिल्कुल समय नहीं है, भगवान साहब, ग्वासली वासली करने आओ, अब 17 तो काम में दे अब। हाओ, हाओ। अब मम्मी की तबीयत खराब पड़ गई। हम का बताएं, जो अच्छो है तो हमने कही लुबा जाओ दो चार दिन, हाँ। कछु नहीं, अब कछु नहीं, इतना कोई आठ एक दिन बाद आबी सो। हाँ। दवाई जवाई खावा ली अच्छी। हमारी आठ एक दिन में नहीं होने तबीयत सही। 6 महीने से माँ नहीं ला। माते तुमने बताई नहीं है हमें। हमें खुद नहीं चल रहा पतो, डॉक्टर लोग आते तो कहते कछु नहीं है। हाँ। कहते के ऐसी हार्ट अटैक जी। एक काम करो, हाँ। बड़ी अस्पताल जाओ, जांच करवाओ। हाँ, बिना जांच की दवाई नहीं होने वाली। वो जात नहीं है, हम तुम्हें का बताएं। ये सो काय काय तोने? रोटी नहीं खा सो सूखा जाऊ अलग। खात पीत जान है, वही टटे ऐसे हो जा रहा है बिल्कुल। 80 रोटी खावे तो टटक हो जाओ। हैं? का कही? कछु नहीं। चलो तो माते जी हम चल रहे हैं। अरे जो जा के, हाँ। तुम्हें घर को काम नहीं देखा? अरे काम ही तो है, पानी गंजा वासली करने, खेत पर ढोए देखबे जाने। तो कहाँ मोटा थी होती तो मैं? हैं? का किया? कछु नहीं, जो के देखो ढोए बेचो सबके हैं, तब वहाँ देखने आओ। खाओ अपन। तो वो बहू में तो लुबाओ तो यार, तुम लुबाओ तो। बस, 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 बस। रन दे, रन दे, रन दे। भाग जा इधर से। नहीं, भाग जा। अरे पन्ने है, भाग जा। अच्छा। आओ, आओ, ले, ले, ले। भाग जा। भाग जा। भाग जा। अरे, तबीयत एक काम कर, माते जी, दवा लुबाओ, जाओ। कितने पर आ रहा? आहो, जाड़ा लग रहा। ओन्ना वन्ना ओढ़ा दे उतना। अरे रन दे। ते अस्पताल चला। अस्पताल में नहीं है, मलज्जा नहीं है, मलज्जा तो हो को। अरे हाओ, वो जो करी, जागी माते जू। हाँ। तो अब जब तक सही ना हो जाए, 5-6 महीना लो, जो लो, अभी हमने लवाई दूंगा। सो वो अस्पताल है नहीं जा, लल्ला मैं का बताऊं? अस्पताल है जियो। हाओ, चले जे। हाओ तो। तुम जे हो जैसे ही चले जे। हाओ तो हम चल रहे हैं माते जी। हाओ। दवा जवाई खावा दियो। हाँ। राम पहुंचे। राम भीतर पहुंचे। चले जाओ भीतर, हाँ। राम पहुंचे। जा रहा, जा रहा, तुम तो चले जाओ। सास का भग्गा। हल्ला न करेंगे। हाँ, गाँव को देख, हम तीन दाड़ हो गए हो। तो जान का लेंगे दिया? हमें नहीं जान देने। हम अपने कहाँ जाने? तो हमें नहीं जान देने। गुस्सा तो मन तो ऐसो काट के आप। मन तो ऐसो काट, तू ना हम कितना ड्रामा कर। अगर हमें कोनो सासों को इंसान को चुआ दिया, तो पे हम का हुज्जे? तो मैं का हुआ, कछु नहीं। देखो, गुस्सा नहीं करा हमें, ठीक है? अबे ही जाने तो जेठ मास चली जाए। मतलब, ठंडा में का कहे होते रह के? बुड़की को मेला घूम, भीम कुंड को। मैं कोनो कुंड को नहीं घूमने, मैं घर जाने 4-5 दिन आ लो। नहीं आउने होए, महीना लो। हाँ, अपने आप में ज्यादा होशियार बनता ही। अरे मायके न जाओ गोरी धना ठंड में, मेला घुमा दे तुम्हें भीम कुंड में। कुंड में नहीं घूमने। अबे जाने, हल्ला नहीं कर, सुन ले। तो बचा बे कौन है, जब एक गेट में उज्जैन तो जाए। हाँ, तो लवा लिया, मैं फिर बीमार हो जाऊँ। Oh no! Phone दो। फोन कहाँ है तू? और हमारे बैलेंस नहीं है, तो लाना फोन भी नहीं मिलने। फोन दे दो। हाँ, डाल लो, डाल लो, खा लो ना हो तो। चलो जान दो, देखो ब्याह दद्दा हुआ। चल तो अस्पताल है, चल। अस्पताल नहीं जाना। उठो, चलो। अस्पताल नहीं जाना, सूजी से डर लगा। कैसे नहीं जाए? चलते तो अस्पताल। तो हम अस्पताल में नहीं जा सका। कि अबे जब नहीं गो तो जैसी अबे के आओ। चार्ज तो लवा जा, हम लेकर हम अस्पताल नहीं जा सका। तो बहू जे आपकी माँ के जेबा। तो बहू चली जाए, मैं वो करे रोको मैंने। तो चलते तो दवाई का हमने। हाँ। चला। दवाई का हो गया, हम अपने घर तो चले 2-4 दिन आके लाने। आते ना हैं। चलो। आ ना, आ। हम अस्पताल भाने जो होते हैं, हम तो चेट कर पे लवा जा। तबीयत कैसे ठीक हो जाए? हमारी तो बढ़िया है। चलो। बहू के पकाइए, मैं मुड्डा पे आए। हाँ। पके आइए थे। यहाँ अस्पताल लवा दे। चलो, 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 कराई, हमने तो सब देख लो। हमें नहीं कहूँ, नहीं कहूँ। देख तो कैसो आदमी है, इतने बहाने बना, इतने बहाने बना, आगे क्या बताए? मैंने कि 2-4 दिन आके लाने हो आऊं दे। नहीं तो गंदगी देख के भग गओ। एक ही घर पड़े रहे 24 घंटा। वो दद्दा से का कहने अब? कौन बहू? भग गई भी तो गद्दी दे के। तो से कही थी पके, ये ते सोई है, वही की बात लग जात। हाँ, काम है, उतने बड़े काम है। कितने हैं, कौन साइड भग गए? ना भग गए। और तो कितिया जाए, उन्हें को इलाज को जाने तो बहानेबाजी क्या थे। रुक जा, देखे काल।